राज्यपाल ह आईटीएम यूनिवर्सिटी के दीक्षांत समारोह म होइन शामिल, 17 छात्र मन ल दीन स्वर्ण पदक। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज आईटीएम विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह म किहिन कि विद्यार्थी मन ल नवाचार, रचनात्मकता अउ आजीवन सीखे के भावना ल लेकर के अपन उच्च शिक्षा के पढ़ाई करना चाही। रायपुर के दीनदयाल ऑडिटोरियम म होए समारोह म राज्यपाल ह किहिन कि विद्यार्थी मन ल पढ़ाई लिखाई के संग इहू बात के ध्यान रखना चाही कि उनखर ज्ञान से, उनखर शिक्षा से देश अउ समाज के कइसे विकास हो सकत हे। ए कार्यक्रम म राज्यपाल ह 13 विद्यार्थी मन ल स्वर्ण पदक प्रदान करिन, उहें 377 विद्यार्थी मन ल उपाधि वितरित करिन। कार्यक्रम म केंद्रीय भंडार के सीईओ अउ एमडी मुकेश कुमार, आईटीएम विश्वविद्यालय के प्रोफेसर आरएसएस मणि अउ कर्नाटक संगीत के विशेषज्ञ जी शारदा सुब्रमण्यम ल विश्वविद्यालय डहार ले मानद उपाधि प्रदान करे गिस। ए बेरा म विश्वविद्यालय के कुलपति ह विश्वविद्यालय के प्रगति अउ विकास के जानकारी घलो साझा करिन। संगे संग कार्यक्रम म प्राध्यापक मन घलो अपन विभाग के जानकारी दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।